अरे बुद्री प्यार किया तो डरना क्या मैं यार यहाँ पार भी तो आए ये सुख सी जोर चो बात नो आए ना तुम तान लेकर आम तान लेकी के पोट अटका जी हो इसे तुके मारे दे मूड दे दे मूड चिड़प ले दे दे मैं नो आए ना चिंगड़ी आई लव यू बोल तो बीता कौन है सन एकदम नड़ खाप लोग असन खाप उन दे मूडी के कौन है उन ओ दे उन खाता है आई लव यू बोल बोल रहे अरे चिंगड़ी ओते ओते बे उधरी ऐसे भी ए चिंगड़ी ओते तक उन तक ये आदमी की बोलनी हुई रात दिन सोले बुद्धि एक जुमा दी पूरे दिमाग खराब सोते की रह दे बोले मार खाओ भाई से चोलो लोग के मारते रह गए अबे चिंगड़ी तू ये कम बेकार आदमी आता है इतना झुमुक मुरियालो से काय काम का जान ले सब काय काम करुक मुरियालो से तू तो आ 4 बजे उठा के उड़ीदा की पराग जावा बोलुन और ये ता बस आलो से अबे चिंगड़ी ये की बुद्री ही भाई बड़े बड़े बिया ने उनकी टाकले बोलुन देसे काय सपना दखले आजी तू तो खोक तो ना चु खाली सपना देखुन देखुन रा उनकी सोलो ताने बुद्री बुद्री बोलते रही तू जो बाबा तला खालो मन थापड़ खाने ओतले सते आ यो गारा बे ओते धक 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 बुद्री ऐसे बे दिल एकदम धक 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 करेस बे ये वाले बोलुन दे बे अबे खाता ये तो हम तन का किया तू तो एक फुटली से काकी यो धक ले तुझे दिल धक धक करते रुए ए मोलहू लेका मन एकी काय करता तुम्ही आम्ही काही करू तुके काय मतलब तुझा ये डबा धरून खा जायची मन खा जायची कसम चिंगडी और खाता तुमके लाज शरम नहीं आए बिकुन खा लात तो रहा मन आम्ही काही ची करू तुके काय मतलब मतवारी घे को की जिदा और डबान मन के भरन बुलते रह दे बाटा जाए से गु खाया खाता तू तो एक फुटली से है और तुम काय कर साते की बाले लेके की बाटा ही बात तुमके दोकुन फिरुन फिरुन जाए सो तुम तो चामड़ा छोले दे ये बालू काय बोले ना लेकी मने की भाटा ही बात सब चाल के जाने बाबू तुम जो सरपंच के सांगलू से बड़का धरने सो बड़का काय काजे बाले लेकी भाटा ये तो गीला था धुनी काजे मुरली ना मुरली खाता लाश शर्म के बिकुन खा ली ये बाले मन भाटा ये तो जगह ने लेकी मन की टाका ली थी अदाय काय करवा जो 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 और जगह जावा ये ता मार दे सरपंच मन मूर्ति दे दे आम के अबे भालू सही बोलसी बे जो कसन री गेला ये कुकुर मन किदल दाल में टाकले से भाटा एंदे ये कुकुर मन जाओ ची नहीं बोसुन दिला सो डेंगू रसन गेला बोस बुढ़ा रो हाटूरा मन जाने का उन बुद्री ली की चक्कर ने आसो तो पाट पाट कुकुर रसन बोलते रुआ नी होए ये खाता और भालू के नी होए जितला आम चो गाँव ने गोटोक बोल ले की सगाई हो नहीं उनचो पाट पाट होते रहते आज जोरी भाटा जावा अरे तू जाओ ना मैं पाचे जान दे ए दीदी ए यार मैं बोल तुम के संग दूसरा आई हूं ए बाबू लेकी मन संग ए नाक डंडा फूटुआ लेका मन संग जा काई दूई जाऊं तो रे पोरु लेका मन संग दूसरा राती बेरा तू भूल का ना लंदा सेल्फी भीड़ ला मोरा वाला मोके लटपट घर अमर लेते तू चिंता नहीं कर चिंगड़ी बाबू आमी ने उन दूसरा तुके अच्छा ठीक है नी ओहो बुद्री तो ये ताबीर ली से एक तो आमी गुलाए डग रहा हूँ से ए ए खाता कसन होई कितना बक बक उपरे दकुन ये भालू जाना बुद्री ये ताबीर ली से आमी एक गुलाए पारा के डग रहा हूँ कुकुर कुत्री असन ए भालू जाना बोलूं देना चाचा चाचा ओहो ये ताबी भी रे ये मुझे जानी दुश्मनी चिंगड़ी आ गई बुद्री भाई कसन बे इतना जोड़ के सांग ली बुद्री के अबे बुद्री के छाड़ बुद्री के भाई उन चिंगड़िया से उन लगे उनके दखले मारू भावा ना कान पोटा पर जगा जग उन चिंगड़ी के देर दिना तू उन गट घे पोके गोटोक लात मार ले क्यों जा रही क्यों नहीं जाना तू मद भाजा कुआ ना समझ बेरा जानी बुद्री के बोलूं दे मचका जी ए बुद्री क्यों गिरी तू चो एक फुटली दे रो खाता खानी दे आ बा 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 ये बुद्री काय बोल रे भूल गई काय बोली भालू सांग ए बुद्री आई लव यू ए ये भालू तो मुश्किल चालू है मुझे भी तिका आई लव यू बोलू मुरिया लोग से ओहो काय बोली कुकुर टूला ए दीदी ए बुद्री दीदी तू पाट कुतिया होई के मैं दके दे का बे भालू मुझे बुद्री दीदी का आई लव यू बोलू आप तू के मारे दे मुंह दे दे मुंह चिड़प ले दे दे
চিংড়ি আই লাভ ইউ বলতো বিটা কোন আইসান একদম নড়ে খাপ লোক আছেন খাপুন দেন মুডিকে কোন আই উনি ও দে উন খাতা আই লাভ ইউ বলুক বল রে ও তে এ দিকে তে এ এ খাতা তো মোরা ভাই কলটি মারুক লাগে দে ও ও ও দে তো পোড়ালো খাতা মোরালো না এ ভালু এ না চিংড়ি বাবু ভাটা ভাই না ভাটা যাও নে দে এ ভালু তুই ঠে তুই যখন চিড়ি না নো আই তুই বুদ্রি দিদি আই লাভ ইউ বলি কি তা হেব দাদা কোন লাগান তা তুই চামড়া চলে দে মোরলি আজ ইয়ে খাতা চক্কর নে পোড়াক লাগে দে এ বুদ্রি দিদি তুই নি জানি তে খাতা আর ইয়ে ভালু এক নম্বর তো হারামিয়া লেকি মন তো পাট পাট হতে রুয়া জানতা রে চিংড়ি বাবা সাঙ্গু আয় আজ ইয়ে খাতা লেকা মুখ এসন উসন বলতে রে বলতে আরে যো দিদি ঘরে যো বুদ্রি এ বুদ্রি আলে কেম গেলি রে ঝটকে আও কাই তুই বাবা এ দিন আল পাচে আবে এ খাতা পাগল হলি কি কাই চিংড়ি সঙ্গে এবে ঝগড়া হলি কি আর তুই ফের আনলি কি তুই বুদ্রি ঘরে মোরাওয়া তু এ ভালো তুই ওগাড়া বে উনি বুদ্রি তো হাক দিলিস মকে রাতি বেরা ফোন লাগা রে এ খাতা মকে ডর লাগে বে উনচো বাবা উদল না চোর মুনি রোদ বাঁধুন দিলো মন মস্তি দিলো মন এক লোকে এ ডর লাগে বে নি ডর রে মায়া আছে তুই তো ওগান পাটকুতিরা এ বুদ্রি আরে নি সক্কা রে বিকট পিয়ার হতে রুয়া মোচে হিরো মনিলা হত বলুন চি বাতি আই কাইনু হতে ই মাতার ই খাতা বুদ্রি পটালুচি ই হই খাতাক বলে খুব বড় খিলাড়িয়া মরলি জান মরলি খাতা তোকে ভাটা না বলু রে ঘরে আমার লসে মোরা বাত তুই আরে বুদ্রি পিয়ার গিয়া তো ডর না গিয়া জানি তো মই আর ইয়া পার বিতা মই তোকে কুবি মায়া করু মই তুই তোকা জীব গেলে বল নি ডরে কাই বুদ্রি মা জানি তো কাই তাসন বিতা এ খাতা জো না এ দিন নি রোমান্স বাত করুক মুরিয়া লা সাথ কোনি ভেদ ভেটি করলে ধুড়কা চাড়ত লে দে দে এ ভালু তুই ওগারা না ও তিরি এসি কি তেইসি এমন তো মুজ বিটি লাই মারছো এমন তো বুতা খেদা দে ওগারা না ভালু ডন্ডিক তো ঠেপ বুদ্রিজ বইন কে তুই কাজ বল পটান দে নানি বিটি কে উন তো 5 সাল তো পিলা এ তো পয়লি পড়ু কি স্কুল যাইছে এ বাবা ইলো কলটি মারুক লাগে দে আবে ভালু মই মজলি বিটি বাত করাইছে মজলি বিটি লোক উসনি কাম করু আজ লোক তো বেটি চাটি সঙ্গে তুম তো আজ বারাক বজান বাবু চামড়া চলে দে এ ভালু মরলু আজ কা গেলি না ভালু কুই কাই বলতো কর ওহো ভালু পরান মকে পোসালি এ এ মামা মুছ হাত কে কাকে ঢালা সা তো জো তুই তো বাপ লাগে ডকাই দে তুই তো পাওয়ার বা বাবা বাবা মকে মরতে মারে দে এ মামা নি নি আহো মারে বাবা মাকড়া এ মাকড়া মুরলিত না ভারী নিসক কাই বলি না ঢুমসা মাকড়া মাকড়া বলুন চিচি আজ মোচ নাও কাই মাকড়া মাকড়া হো কাইও তুই তো বেটাক সমজাও না এলে মূর্তি মারু নুদ লাগা দে এ মোচ বেটাক মারু আজ মূর্তি কাই কাম না সালো সে উন তো সান এ বাবা ও কাই কাম নো না মই তো ইমন তান জোর মাগু যাও রে সুখসি জোর আই বলতি মাতার নি আই বললা উনি গাল সিয়ান ভড়কলো সে এ সুখসি জোর কাজি আম তান লেখাক মারু আই বলতি না তুই আম চো ঘরে রানা তুকে দুই পাহাড় মুয়াজ ভাত খোয়াই দে সমজলি এ সুখসি জোর চো বাত নো আই না তুম তান লেখা আম তান লেখি কে পটাত কাজি হইছে হ্যাঁ ইদ্রু বড়ে হলো আম তান লেখা লেখি পটাক শিখলো এ বাবু মকে কা কা নি সাঙ্গিত না এ না বাবা ডর লাগত রে গাই তোকে এ মূল হু মন দুনো বাপ বেটা বয়া হলা সাথ কসন তুই তো বেটাক সমজাও নালে মূর্তি মারি দে সরলে গুন্ডা মগান কাটান গটি আইছিস না তুই বলে এ বে জুয়ান বেরা লেখা লেখি নি মিলত কাই ডোকরা ডোকরি দাই মিলু আজ ও তেরি এ তো বাবিতা তো খুব বড় পাগল আ এ এ তুই কাটান বাপ আজ বে লেখা কে লেখি পটাক বলু আজ তুকে লাজ শরম নি লাগে উল্টা বাত নি করা কাই হসন্দি কত সমধি কতন সমধি বে এ হো সমধি আমি পরান দিন কে মাল আই উন কাই লেখা কাজে এ এ তা বয়া হই দে মই কলটি মারুক লাগে দে তো দাদা দিদি মন ভিডিও তুমি কে কসন লাগলি তুমি চ্যানেল কে সাবস্ক্রাইব নি করু আর গায় দেখুন বাতি ফটাফট তুমি চ্যানেল কে সাবস্ক্রাইব করা তো অসনি অসনি ভিডিও মন তুমি কে রোজ দেখুক মিলে দে ঠিক আছে তব তক লিয়ে টাটা বাই বাই খতম
कसा ना बाबा मैं काय बोलें दे अगर तुम इसकुबे मया दुलार दिला जाले पाटू बोले बनाऊं जानू लेका काज माला जाऊं दे कसन आई काय सब्सक्राइब सब्सक्राइब प्लीज ठीक है।